आता जे लाइ बुज़ुर्गपाई जे लाइ उन खां पोइ असां हिकिड़ो आल सिंध कुंभार वेलफेयर एसोसिएशन जे तरफ़ां असां फंड गॾु कयोसीं त उन्हनि जूं नियाणियूं आहिनि त उन्हनि नियाणियुनि जे लाइ असां कुझु न कुझु करे उते पहुचूं। सो उन लाइ असांजे तक़रीबन वेलफेयर जे सभिनी दोस्तनि पंहिंजो हिसो मिलायो आहे ऐं उन हिसाब सां असांजा 55,000 रुपया असां वटि डोनेशन गॾु थियो आहे। सो असीं ॾियणु चाहियूं था भाउ मुमताज़ जे थ्रू। भाउ मुमताज़ जेको आहे 56,000 रुपया। सो इनशाला 56,000 रुपया असां हुनजे नियाणियुनि जे हवाले था करियूं ऐं भाउ मुमताज़ खे असां मुक़ररु कयो अथऊं अॻियां त इहो उन्हनि नियाणी ताईं पहुचाईंदो ऐं इनशाला असांजी इहा कोशिशि हूंदी आहे त बिरादर जो किथे बि को मसइलो थी वञे हिते आल सिंध कुंभार वेलफेयर एसोसिएशन उते पहुचंदी आहे। हींअर मक़सूदुरिंद में तव्हांखे ख़बर हूंदी त उते मसइलो थियो त फिलफुर पहिरें ॾींहुं असांजो सदर डिस्ट्रिक्ट जो सांगड़ जो उते पहुतो त असां जो वचन ऐं असांजो हलफ़ जेको असां खयो आहे बाक़ाइदे हलफ़ खणी आया आहियूं। जॾहिं असांजी तनज़ीम रजिस्टर खां पोइ असां जेको गॾियासीं उहिदेदार कयासीं उन्हनि इहो हलफ़ कयो त असीं बिरादर सां सचा रहंदासीं। उहो वचन खणी असीं बिरादर वटि निकिता आहियूं ऐं असीं बिरादर जिथे बि किथे बि आवाज़ु को बिरादर जो थींदो आहे को मसइलो थींदो आहे त उते फिलफुर असीं पहुची वेंदा आहियूं ऐं असीं इहा तवक़ा रखूं था बिरादर वारनि सां बि त थोरो घणो असां सां टच में बि रहो छो त असीं ख़ैर जो कमु कयूं था। हिते न को कंहिंखे असीं पघार था ॾियूं न ॻाल्हि आहे पर ख़ुदा करणु कमु आहे। इन में हिमत अफ़ज़ाई ऐं साईं मोहम्मद उस्मान खे बि अर्ज़ु कंदुसि ऐं अदा मुमताज़ जवान आहे इन्हनि खे बि गुज़ारिश कंदुसि त असां सां लाइ विचड़ में वञो हिन एरिया में। हिन में कोई असांजे दोस्तनि हलीम आहे या गुल मोहम्मद आहे एडी साहब आहे हिननि असांखे ॿुधायो अकरम आहे हीउ मसइलो थी वियो आहे उन खां पोइ असां जेको आहे ॿुधाए छो त हर शहर में हर डिस्ट्रिक्ट में असांजो यूनिट आहे असांजे दिल्ली उहिदेदार आहिनि त उते असीं पहुचंदा इन्हनि जे थ्रू असांखे ख़बर पवंदी आहे। पर असीं चयूं था आया हर ॻोठ में असांजो अहिड़ो माण्हू हुजे जेको असांखे उन ॻोठ जी रिज़ल्ट एक्यूरेट जेको रिज़ल्ट जेका रिज़ल्ट आहे असांखे फिलफोर ॿुधाइनि। असां हाणे कुझु ॾींहं अॻु में जेको भई इहो असां हिते हली वई ॻाल्हि त भई इर्षा जी घरवारी डेथ थी वई आहे त असीं परेशान थी वरी 2-3 ॻाल्हियूं हलनि पियूं। साईं खे मूं फ़ोन कई त हाणे पक वठां त हीअ डेथ थी वई आहे या न त वरी साईं ॿुधायो त बाबा हीअ त मई कंहिं हलाए छॾी आहे पोस्ट त मुमताज़ मूंखे ॿुधायो वरी ॿिए ॾींहुं जॾहिं 2 ॾींहंनि खां पोइ ख़बर पई वरी डेथ थी वई आहे वरी मुंहिंजो हाणे इहा त अलाए छा आहे सम्झ में ॻाल्हि कोन थी वई। सो इन करे असांजी कोशिशि इहा ई आहे त असांजे हर शहर में हर ॻोठ में त असांजा माण्हू एक्टिव हुजनि ऐं उहो असां सां बाहि ॿेली हुजनि त ख़ुदा न ख़ास्ता को किथे वाक़ियो थिए थो को कहिड़ो बि वाक़ियो त असीं बिरादर जा माण्हू गॾु में